कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. कारवारात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरो. पोलीस परेड मैदानाचेर भव्य ध्वजारोहण. कारवार 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या कारवार हिंगा पोलीस परेड मैदानाचेर भव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. जिल्ह्याचे पालकमंत्री मंकाळ वैद्यमी राष्ट्रध्वज फडकून नागरिकांक प्रजासत्ताक दिनाचे शुभेच्छा दिले. ध्वजारोहणानंतर वेगवेगळ्या पथकाकडच्यान तेमी सलामी स्वीकारली आणि मैदानात जाल्ल्या आकर्षक पथसंचलनाचे पळवणी केली. या कार्यक्रमात पोलीस दल, रान विभाग, गृहरक्षक दल आदी वेगवेगळ्या पथकांनी शिस्तबद्ध पथसंचलन करून लोकांचे लक्ष वेधून घेतले. या वेळार कारवार अंकोला मतदारसंघाचे आमदार सतीश सैल, विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य, इतर लोकप्रतिनिधी आणि मोठी संख्येत नागरिक उपस्थित आशिल्ले. राष्ट्रभक्तीच्या घोषणान कारवारात प्रजासत्ताक दिनाचो उत्सव अत्यंत जल्लोषात साजरो जालो. ಇದೀಗ ಪಡೆಗಳತ್ತ ಸಾಗುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಡಿಆರ್ ಕಾರವಾರ್ ಇವರ ನೇತೃತ್ವದ ಜಿಲ್ಲಾ ಸಶಸ್ತ್ರ ಮೀಸಲು ಪಡೆ, ಶ್ರೀ ಸುನೀಲ್ ಹುಲ್ಲೊಳ್ಳಿ ಪಿಎಸ್ಐ ಅಂಕೋಲಾ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದ ನಾಗರಿಕ ಪೊಲೀಸ್ ತುಕಡಿ, ಶ್ರೀ ಮುಂದಾಳತ್ವದ ಮಹಿಳಾ ಪೊಲೀಸ್ ಪಡೆ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಶ್ರೀಕಾಂತ್ ರಾಠೋಡ್ ಪಿಎಸ್ಐ ಸಂಚಾರ್ ಪೊಲೀಸ್ ಠಾಣೆ ಇವರ ನೇತೃತ್ವದ ಸಂಚಾರ್ ಪೊಲೀಸ್ ತುಕಡಿ ಈ ತಂಡಗಳ ಇದೀಗ ಮಾನ್ಯ ಅತಿಥಿಗಳು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಕುಮಾರಿ ಚೈತ್ರಾ ಕುಡಾಳ್ಕರ್ ಇವರ ನಾಯಕತ್ವದ ಸೇಂಟ್ ಮೈಕಲ್ ಹೈಸ್ಕೂಲಿನ ಗೈಡ್ ಈ ತಂಡಗಳ ಪರಿವೀಕ್ಷಣೆಯನ್ನು ಸಂಪನ್ನಗೊಳಿಸಿದಂತಹ ಸನ್ಮಾನ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ನಾವೇ ಆರಿಸಿದ ಪ್ರತಿನಿಧಿಗಳಿಂದ ಆಳಲ್ಪಡುವ ದೇಶ. ಈ ಗಣರಾಜ್ಯೋತ್ಸವವು ಅತ್ಯುತ್ತಮ ತಾಳಬದ್ಧ ಕವಾಯತು, ಸಾಧಕರ ಸನ್ಮಾನ, ನೃತ್ಯ ರೂಪಕಗಳ ನಿನಾದಕ್ಕೆ ತಾಳಬದ್ಧ ಹೆಜ್ಜೆಗಳನ್ನು ಇಡುತ್ತಾ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಲು ಎಲ್ಲ ತಂಡಗಳು ಇದೀಗ ವೇದಿಕೆಯತ್ತ ಆಗಮಿಸುತ್ತಿವೆ. ಪರೇಡ್ ಕಮಾಂಡರ್ ಇವರ ಮುಂದಾಳತ್ವದಲ್ಲಿ ಇಂದು 16 ಪಡೆಗಳು ಶೀಘ್ರ ನಡೆಯನ್ನು ಪ್ರದರ್ಶಿಸುತ್ತಿವೆ. ಪ್ರಥಮ ತಂಡ ಜಿಲ್ಲಾ ಇವರು ಉಳಿಸಿಕೊಂಡಿದ್ದು ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಇದೀಗ ವೇದಿಕೆ ಎದುರು ಬಂದಿದ್ದು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ತಂಡವು ಸತೀಶ್ ಕಾಂಬ್ಳೆ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಆರ್ಎಫ್ಒ ಕಾರವಾರ್ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾ ಮುನ್ನಡೆದಿದ್ದಾರೆ. ಕುಮಾರಿ ಭಾವನಾ ಹೊಸಾಳ್ಕರ್ ನೇತೃತ್ವದ 8ನೇ ಕರ್ನಾಟಕ ನೇವಲ್ ಎನ್ಸಿಸಿ ಬಟಾಲಿಯನ್ ಸರ್ಕಾರಿ ಈ ತಂಡದ ಸದಸ್ಯರು ಇದೀಗ ಗೌರವ ವಂದನೆಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸಿ ಮುಂದೆ ಸಾಗಿದ್ದಾರೆ. ಕುಮಾರಿ ಸುಮಿತ್ರಾ ಅಕ್ಷರವಾಲ ಇವರ ನೇತೃತ್ವ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटलेल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू सीबीएसई एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, एलकेजी, यूकेजी आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. चालकाले नियंत्रण सुटिल्यान टीटी वाहनाचो अपघात. कारवार चालकाले नियंत्रण सुटिल्यान टेम्पो ट्रॅव्हलर वाहनान प्रवासी थांब्याक धडक दिवन नंतर
फ्लायओव्हरच्या भिंतीचेर आदळलेली घटना कारवार तालुक्यातल्या मुरगा हिंगा महामार्ग 66 घडली. अपघाता वेळार वाहनात 15 प्रवासी आशिल्ले. तेतूंतले 8 जाणांक किरकोळ दुखापत जाल्ली आसा. धडकेच्या तीव्रतेमुळे टीटी वाहन पुराय प्रमाणात चेंदामेंदा जाल्लें आसा. सुदैवान ह्या अपघातात कसली जीवहानी जावंक ना. तशेंच अपघाता वेळार प्रवासी थांब्यार कोणी बी उपस्थित नाशिल्ल्यान मोठो अनर्थ टळ्ळो. घटनेची खबर मेळताच कारवार ग्रामीण पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळार हजर जावन पळवणी केली. अपघातग्रस्त टीटी वाहन हे हॉस्पिटलच्यान गोंयाकडे पर्यटनासाठी वयताले अशी खबर मेळ्ळा. फुडलो तपास कारवार ग्रामीण पोलीस करते आसात. गोकर्ण मुख्य समुद्र किनाऱ्याचेर 3 पर्यटकांक जीवदान. कारवार गोकर्ण हिंगा चित्रदुर्ग जिल्ह्यातल्यान येयल्या 3 पर्यटकाले मुख्य समुद्र किनाऱ्याचेर जीव वाचयली घटना घडली. सुमार 30 मित्रांबरोबर गोकर्णात आयिल्ले हे पर्यटक मौज मजेसाठी समुद्रात उतरण पावत असताना जोरदार येयल्या लाटांत सापडून बुडू लागले. ही घटना लक्षात येताच थिंगा तैनात आशिल्ल्या लाईफ गार्डान तत्काळ मदतीसाठी धाव घेतली आणि वेळेचो भान राखून तिघा पर्यटकांक सुरक्षितपणे भायर काढून तेमगेलो जीव वाचयलो. ಹೆಗಡೆ 4 ಮಂದಿ ಹೆಗಡೆ ಎಳೀರ ಅವ್ರು ಎಳೀರದ್ರನ್ನ ಎಳೀರೆ ಜೋರ್ ಎಳೀರೆ ಎಳೀರೆ ತಗೊಬರೋ ಹಿಡ್ಕೊಬರಲ್ಲ ಮೇಲೆ ತಗೊಬರ ಮೇಲೆ ಕರ್ಕ ಮೇಲೆ. बिणगा राष्ट्रीय महामार्गाचेर भीषण अपघात. दुचाकी स्वाराचो जाग्यारच मृत्यू. कारवार हिंगा बिणगा राष्ट्रीय महामार्गाचेर जाल्ल्या भीषण रस्ता अपघातात एक दुचाकी स्वाराचो अत्यंत दुर्दैवी मृत्यू जालो. डांबर टँकर आंगावेल्यान गेल्ल्यान दुचाकी स्वाराचो जाग्यारच मृत्यू जालो. दिनकर गुणगी वय 56 अशें मृताचे नाव असून तेमी कारवार हिंगा DDPI कार्यालयात सहाय्यक म्हण काम करताले अशी माहिती मेळ्ळा. दिनकर गुणगी हेमी दुचाकी वयल्यान वयत आसतना कारवारच्यान अंकोलाकडे वयच्या डांबर टँकरान तेमगेल्या दुचाकी धडक दिली. अपघाताची तीव्रता इतली आशिल्ली की टँकर तेमगेल्या माथ्यावयल्यान गेल्ल्यान तेमगेलो जाग्यारच मृत्यू जालो. अपघातानंतर टँकर चालकान वाहन थांबेन नासतना घटनास्थळावयल्यान पळ काडचो प्रयत्न केलो. मात्र कारवार वाहतूक पोलीस ठाण्याच्या पोलिसांन फिल्मी शैलीत फाटला कन्न टँकर चालकाक अटक केली. या प्रकरणाचो कारवार वाहतूक पोलीस ठाण्यात गुन्हो दाखल केलो असून फुडलो तपास चालू आसा. गोकर्ण हिंगा मुख्य समुद्र किनाऱ्याचेर पर्यटकांक जीवदान. कारवार गोकर्ण हिंगा मुख्य समुद्र किनाऱ्याचेर पावत असताना भोवऱ्यात अडकेल्ल्या एक पर्यटकालो जीव वाचयली घटना घडली. मैसूर जिल्ह्यातलो मधू वय 23 या तरुण पर्यटकालो या घटनेत सुखरूप जीव वाचयलो. मैसूरच्यान 10 मित्रांबरोबर गोकर्णात पर्यटनासाठी आयिल्लो हो पर्यटक समुद्रात पावत असताना अचानक भोवऱ्यात सापडलो. घटनेचे गांभीर्य समजून लाईफगार्ड कर्मचाऱ्यान आणि गोकर्ण मेन बीच वॉटर स्पोर्ट्स कर्मचाऱ्यान तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. GSTच्या मदतीन पर्यटकाक सुरक्षितपणे भायर काडच्याक यश मेळ्ळें.
ही घटना गोकाई पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. ಈ ಹತ್ರ ಬಂದೆ ಹಲೋ ವಿಷಯ ಹೊಡಿಲಾಗಿದ್ದಾರೆ ಅವರು ಮತ್ತೆ ಎಂತ ವಿಷಯ ಗೊತ್ತುಂಟ ನಿಮಗೆ ಎಂತ ಹೊಡಿತಾರೆ ವಾಪಸ್ ಹೋಗಿದ್ದಾರೆ ನಿಮಗೆ ನಾಟಕ ಆಗುತ್ತಾ ಇಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ನಿಮ್ಗೆ ನಾಟಕ ಆಗುತ್ತಾ ನೀವು ಮಾಡೋದಲ್ವ ಇಲ್ಲಿ ನಿಮ್ ಕರೆದ ಹೌದಲ್ವ ನಾವು ಬಂದದ ಹೌದಲ್ಲ ನಿಮ್ ಗುಪ್ಪೆಲ್ಲ ಈಗ ಜಸ್ಗಿ ಎಲ್ಲ ಬಿಟ್ಟರೆ ಎಂತ ಮಾಡ್ತೀವಿ ನೀವು ತಲೆಗಾಗ್ತಿತ್ತಾ ಜಸ್ಗಿ ಎಲ್ಲ ಹಾಕೊಳ್ಳಿ ಇಲ್ಲದ್ರೆ ತಗೊಳ್ಳ नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.